नाम हम लोग के छोट भाई सुकुल सौरिया अपन कैसन बानी। उम्मीद करता नहीं कि बहुत बढ़िया होके अपना अपना जिंदगी में मस्त और स्वस्थ होके आई। आज मिलावत तनी बाबा मजनू से बहुत दिन के बाद हमनी के लाइव आयल बानी सन। लेकिन बना रही बाबा मजनू टीम पे मिलावत तनी बाबा मजनू से कि वीडियो काहे नहीं के बनत पहले लेखा। लेकिन दुलार प्यार देते रही सुकुल सौरिया ऑफिशियल के। अब भेंट करावत तनी बाबा मजनू से, देखिए यहाँ के बानी। हाँ, बाबा मजनू से भेंट हो गई। नमस्ते भैया, प्रणाम हम करतनी। जितना छोटा बड़ा भैया बानी लोगन सब कोई के हम चरणों में प्रणाम करतनी। और कहे के मतलब रह गई कि जे 3-4 महीना दिन तो हमनी के वीडियो बन ना पैलक हो, ना छोड़नियो स रउआ लोगन के ना देखनियो। दुलार प्यार जैसे हमनी के पहले दिले बानी वैसा ही दुलार प्यार देत रही लोगन। कहे के मतलब रह गल कि जे हमनी के का कहाला हमनी के वीडियो बने के ना कारण इहे रहलक हो कि जे हमनी के का बैठल हो स्टूडियो हमनी के स्टूडियो बैठनियो से अपना पैर पर मानी कि जे खड़ा भइनियो से अब मानी कि जे रउआ लोगन के कृपा से दया से स्टूडियो बैठ गइल बा। गाना और रिकॉर्डिंग और वीडियो अपना से बनी आ छोड़ल जाई। रउआ लोगन दुलार प्यार देत रही लोगन कि जे बाबा मजनू का तनी आगे मुँह के हिम्मत जैसे पहले देखत रही लोग वीडियो में देखी लोग जाके सुकुल सौरिया ऑफिशियल पर। अब बाबा के चैनल बा बाबा मजनू टीम पर जाके देखी लोगन टीम पर तनी दुलार प्यार तनी देत रहे लोगन की जैसे हमनी के दुलार प्यार देले बानी लोगन पहले वैसा ही आज दी लोगन की जो आज हमनी के हिम्मत आगे बढ़ो। अब एक से काल वीडियो देखे के मिली स्टूडियो अपना लगे मानी कि यूट्यूब बैठ गई। हमनी के अपना से गाना बनी, रिकॉर्डिंग हुई, वीडियो बनी और लोगन के स्वागत हुई। देखे में लोगन पहले रख तो पहले लोग के निहोरा करत रख आदमी ना बहुत दिक्कत हो गई वीडियो मानी कि जे अपना से किंग बेसवा के बैठावल गइल बा, खोलल गइल बा। अब रउआ लोगन दुलार प्यार आशीर्वाद दी लोगन की जो हमनी के हिम्मत आगे मुँह के बढ़े। हाँ, अपने रउआ लोगन से हमरा विनती बा। नमस्ते प्रणाम भैया, मिलते हैं अगले वीडियो में। जय भोजपुरिया।